बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सना ना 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 मोहन। मोरे हरि गुण गावत वीणा बजावे नारद। मोरे किशन कन्हैया ल बंदत हावं काजी। मोरे मुरली बजैया ल सुमरत हावं कावो। मोरे भरे सभा में आए गा मोर भाई। तोला बंदन करत हावों गा मोर भाई, तोला सुमरन करत हावों गा मोर भाई। रागी दीदी। वाह भैया। जेन गुरु वैशंपायन। ये गाथा सुने ले पहली मोला अपन वंशज के नाम बताबे। वाह भैया, बता दे जी, बता दे। तो कृष्ण के पुत्र मारीच, मारीच के पुत्र सुरसभा, सुरसभा। सुरसभा पुत्र स्वयंभू, स्वयंभू। स्वयंभू पुत्र नक्षत्र, नक्षत्र। नक्षत्र के पुत्र बुध, बुध। बुध के पुत्र नाहुष, नाहुष। नाहुष के पुत्र अनुपम, अनुपम। अनुपम के पुत्र सरजती, सरजती। सरजती के पुत्र प्रजामा, प्रजामा। प्रजामा के पुत्र भोज, भोज। भोज के पुत्र भरत, भरत। भरत के पुत्र माजमिट, माजमिट। माजमिट के पुत्र ब्रह्मा, ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णुसुता, विष्णुसुता। विष्णुसुता के पुत्र सोमवत, सोमवत। सोमवत के पुत्र संतानु, संतानु। संतानु के पुत्र विचित्रवीर, विचित्रवीर। विचित्रवीर के पुत्र पांडु, पांडु। पांडु के पुत्र अर्जुन, अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु, अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र प्राक्षित, प्राक्षित। वही प्राक्षित के पुत्र भे राजा जनमेजय। जेला गुरु वैशंपायन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी तक आप मन देखे हो हमर छत्तीसगढ़ के लोक विधा पंडवानी कार्यक्रम, जेमे पंडवानी कार्यक्रम में सिर्फ एक ही जो पंडवानी गायिका है वो अपन भूमिका निभाथे मंच में खड़े होके, लेकिन हमर बीच ऐसे कलाकार उपस्थित हैं जे अपन मंच में जाके दो झन कलाकार पंडवानी गायिका अपन भूमिका निभाथे। तो हमर बीच पंडवानी कलाकार मन उपस्थित हैं, तो सबसे पहले हमन उकर स्वागत करना चाहत हन हमर ग्राम घटुला, तहसील बेलरगांव और जिला धमतरी की ओर से। सबसे पहले स्वागत है दीदी आप मन के, जय जोहार। तो सबसे पहले आप मन अपन परिचय दो क्रम से। और श्रीमती भामिनी मानिकपुरी, हाँ। ग्राम मड़ेली। अच्छा, और आप मन के दीदी? मोर नाम केतन साहू। अच्छा। मैं पक्की हरव। हाँ, तो आप मन पंडवानी गाय के शुरुआत कब से करे हो? हमन के पंडवानी गाय के जो शुरुआत है 2022। 22 से। अच्छा, और आप दोनों साथ में हो? हाँ, साथ में। अच्छा, तो जैसे पंडवानी जो कार्यक्रम होथे, गाय ला कौन से कलाकार, गायक या गायिका ला देख के सीखे हो आप मन? जो हमर मन के मतलब सिखैया है, ऐसे हाँ। तो मैं हाँ, जब शादी नहीं होइस ओकर पहले मैं मतलब ये चीज से परे नहीं रही, मतलब कुछ चीज, मतलब ये चीज के बारे में पता नहीं, थोड़ा भी पता नहीं रहिस। अच्छा। हाँ। और जब मोर शादी होइस ना, तो मोर सासू माँ के साथ में मतलब 7 या 8 महीना बिताऊँ। अच्छा। तो मोर सासू माँ तुलसी बाई मानिकपुरी, हाँ, हाँ। जो एक पंडवानी के विधा ला गात रहिसे, गायन करत रहिसे। हाँ। ओकर साथ में 7 से 8 महीना मैं व्यतीत करे हूँ। हाँ। ओकर बाद जैसे ओकर स्वर्गवास होइस है ना, हाँ। स्वर्गवास होए के बाद में धीरे धीरे मतलब मोर पिताजी है, मोर ससुर है, ओहा ये पंडवानी ला गात रहिसे। अच्छा। है ना? हाँ। फिर मोर दीदी, मोर जेठानी के मतलब दोनों के बीच वार्तालाप होइसे। अन दीदी मैं सोचेन कि दीदी माँ तो नहीं है, और हमर माँ के नाम ला आगे बढ़ाए जाथे, जी। है ना? ये जे पंडवानी के विधा है, तेला आगे बढ़ाए के मतलब कोशिश करबो कि हमर माँ के नाम चले। बिल्कुल। और देखथन कि मतलब पापा भी उदास रहथे। हाँ। भले मतलब ओकर जाए के बाद में पापा भी एक कार्यक्रम में देत रहिसे, पंडवानी देत रहिसे, हाँ। फिर भी चेहरा उदास रहे। हाँ, हाँ। है ना? तो दीदी और मोर बीच में मतलब जिक्र होइसे कि एक चीज ला करथन ऐसे करके। अच्छा। वैसे हमर मतलब पिताजी के हमर पापा के साथ में बैठन, त पापा ला पूछन, "पापा, एला कर सकथन का?" ऐसे करके। हाँ। तो पापा ना मतलब बताए कि ओकर मतलब जो पंडवानी के विधा जो गाय मतलब पहले से गायन के, ओला ऐसे गाथे, ऐसे करथे, ऐसे करके ना बताए। हाँ। तो एकर बाद आप मन बताते कि आप मन के जन्म कहाँ होइस और अभी रहना कहाँ होथे? मोर जन्म ग्राम बगौद, हाँ। कुरुद, तहसील कुरुद, जिला धमतरी। हाँ। वहाँ यहीं तो मड़ेली में अभी रहती हूँ। अच्छा, और आप मन के दीदी? मोर पूरे के नाम है, यहीं पास है गाँव। अच्छा। ससुराल पट्टी है। हाँ, हाँ। तो सबसे पहले आप मन मंच में जाथो तो दर्शक मन के जब ताली बजथे तो आप मन कइसे लगथे, एकर बारे में बताते हो थोड़ा। ताली बजथे तो बहुत अच्छा लगथे। हाँ। मतलब ऐसे लगथे, मतलब सामने वाले दर्शक के बहुत प्यार, बहुत आशीर्वाद हमन ला मिलत हे, जी। है ना। और पहले जब हमन हा कार्यक्रम देन, दीदी और बातें दोनों कोई के, हाँ। जब पहली कार्यक्रम देन ना तो थोड़ा झिझक लगे, हाँ। कि बहुत ज्यादा महफिल रहथे, थोड़ा डर टाइप से लगे। अच्छा। जैसे कि काबर कभी मैं हा अपन स्कूल लाइफ में कभी ये चीज ला करे नहीं रही। हाँ, हाँ। तो एकदम झिझक लगे कि कैसे करो, लेकिन अब ऐसे आगे है कि ना महफिल रहथे ना, तो बहुत अच्छा लगथे, अगर महफिल नहीं रहे ना, तो एकदम सूना लगथे। सही। लेकिन हमला, मतलब, दर्शक के प्यार, ओकर आशीर्वाद मिलत हे, ऐसे लगथे। हाँ। तो आप मन अपन कार्यक्रम के शुरुआत करते हो, तो सबसे पहली मंच के आप मन अनुभव बताते हो, कैसे अनुभव रहिस आप मन के पहली मंच? पहला मंच? हाँ, पहला मंच के अनुभव। और पहला मंच, हम तो मतलब जब पहला मंच देन तो कुछ पता नहीं रहिस हमन ला। अच्छा। हाँ। और जो मोर गुरु है मेन, जो हमारे मामा है, हाँ। जो तबला मास्टर हो, मतलब मोर पूरा जो मास्टर है ना, हाँ, हाँ। जो मतलब पंडवानी के, वो सब मोर गुरु है, लेकिन मोला जो पंडवानी के कथा बताए, मोर पिताजी बताए, सर, मोर ससुर हते। हाँ, हाँ। और सबसे शुरू में, हाँ, जब पंडवानी देहूँ, तो मोर गाँव में ही देहूँ, यही बड़े ही में। अच्छा। मोर गाँव। हाँ। तो सबसे मतलब बहुत डर लगे कि कैसे करहूँ, का करहूँ। और सबसे पहले भी मतलब मैं, हाँ, जब सीखत रहूँ, तब मोर वीणा ला उठाहूँ ना, हाँ। तब मैं वीणा ला उठाहूँ ना, तब एकदम रो डरेंव। अच्छा। मतलब जैसे ला उठाहूँ, मोला एकदम माँ के याद आ गई। हाँ, और लेकिन जैसे ही वीणा ला उठाहूँ ना, सुर नहीं बनत रहिस, वो भी सुर बने ला लग गे। हाँ। रीड नहीं होत रहिस, वो भी रीड, मतलब ऐसे ही लगिस कि स्वयं मैं हा अपन माँ ला देखत हूँ। अच्छा। हाँ, और मैं तो शुरू दिन कार्यक्रम दे हूँ, मैं अपन बात बतात हूँ। हाँ। सुबह से रात तक मैं खाए नहीं रही हूँ कि कैसे बनही मोर, मतलब प्रोग्राम कैसे होही, ऐसे करके। अच्छा। हाँ। तो दीदी, आप मन अपन टीम के, मंडली के नाम बताते हो, पंडवानी टीम के? अच्छा, हमर जो पहली नाम रहिस हे तुलसी समोदा के नाम से चले जात रहिस हे। हाँ। अब एकर नाम ना तुलसी के फूल पंडवानी मंडली, ग्राम मड़ेली। अच्छा, तुलसी के फूल पंडवानी मंडली, ग्राम मड़ेली, तहसील छुरा, जिला गरियाबंद। जी। तो दीदी, जैसे हमन महाभारत में देखथन, 18 पर्व होथे। हाँ, तो मैं कौन कौन से पर्व के आप मन मंच में जाके प्रस्तुति देथव? बहुत सारे दे हवन। हाँ, तो जेमे मुख्य रूप से? मुख्य रूप से सभी जेमे ज्यादा, जेमे हमरा अच्छा से रुचि है और सबसे ज्यादा, सबसे पहले, हाँ। वो है आदि पर्व से, ओमे भी बहुत सारे कथा है, आदि पर्व में बहुत सारे लेथे। हाँ। तो ओमे से अपन अपन हिसाब से चुन के ही लेथे, तो हमन भी वही में ले रहे हैं ना, वही में प्रस्तुति करे। अच्छा, तो आप मन के पसंदीदा पर्व के का झलक आप मन हमर संगवारी मन के पास पेश करना चाहो तो फिर? बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना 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 मोहा। मोर हरि गुण गावत वीणा बजावे नारा। मोर किशन कन्हैया ल बंदत हावं काजी। मोरे मुरली बजैया ल सुमरत हावं का वो। मोरे भरे सभा में आए गा मोर भाई। तोला बंदन करत हावों गा मोर भाई, तोला सुमिरन करत हावों गा मोर भाई। रागी दीदी। वाह भैया। जेन गुरु वैशंपायन, तेन गंगा नदी के किनारे में बैठ के राजा जनमेजय ल सुंदर ये महाभारत की गाथा ल सुनावत हे। सुंदर महाभारत की गाथा ल सुनावत हे और राजा जनमेजय हे तौन मने हाथ जोड़ के अपन गुरु के मुखारविंद से ये सुंदर महाभारत की गाथा ल सुनत हे। त राजा जनमेजय अपन गुरु वैशंपायन सुंदर दोनों हाथ जोड़ के बोले, दीदी। का बोलत हे जी? हे गुरुवर, ये गाथा सुने ले पहली मोला अपन वंशज के नाम बताबे। वाह भैया, बता दे जी, बता दे। तो कृष्ण के पुत्र मारीच, मारीच के पुत्र सुरसभा, सुरसभा। सुरसभा पुत्र स्वयंभू, स्वयंभू। स्वयंभू पुत्र नक्षत्र, नक्षत्र। नक्षत्र के पुत्र बुध, बुध। बुध के पुत्र नाहुष, नाहुष। नाहुष के पुत्र अनुपम, अनुपम। अनुपम के पुत्र सरजती, सरजती। सरजती के पुत्र प्रजामा, प्रजामा। प्रजामा के पुत्र भोज, भोज। भोज के पुत्र भरत, भरत। भरत के पुत्र माजमिट, माजमिट। माजमिट के पुत्र ब्रह्मा, ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णुसुता, विष्णुसुता। विष्णुसुता के पुत्र सोमवत, सोमवत। सोमवत के पुत्र संतानु, संतानु। संतानु के पुत्र विचित्रवीर, विचित्रवीर। विचित्रवीर के पुत्र पांडु, पांडु। पांडु के पुत्र अर्जुन, अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु, प्राक्षित। प्राक्षित। वही प्राक्षित के पुत्र भये राजा जनमेजय। जेला गुरु वैशंपायन गंगा नदी के किनारे में ओला ये महाभारत के गाथा ल सुनावत हे। हाँ जी, जेला जरा ध्यान लगा के सुन गा मोर भाई, सुन ले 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 मोरे कहना गा मोर भाई, महाभारत के कथा सुनावें गा मोर भाई। रागी दीदी। वाह भैया। एक दिन इंद्रप्रस्थ में जय हो। पांचों भाई पांडव कुंती मैया द्रौपदी के साथ में बैठे हावे हो। ये दे भाई। पांचों भाई पांडव अउ कुंती मैया द्रौपदी के साथ में सुंदर बैठे हे दीदी। बैठे हे भैया। तब कुंती मैया अपन मंझला बेटा भीम ला कथे। का बोलत हे? कस रे बेटा, मोर बेटा छोटे बेटा के शादी, सहदेव के शादी ला कर देतेव। मैं अभी जियत हवं त दू बीजा चौर ला टिक लेतेंव कथंव बेटा। दाई कुंती के बात ला सुन के मंझला बेटा कथे कि ते हमर मन के राहत ले ते चिंता करथस दाई, हमन पांचों भाई पांडव ओकर बिहाव ला करबो अउ बड़े धूमधाम के साथ करबो, मने डीजे वीजे लगा के करबो कहाथे। है ना दीदी, कुंती मैया ला बड़ा चिंता हो गे हे दीदी। अउ यही चिंता हमन ला भी छाए रथे। तोला का चिंता छाए हे वो? का के चिंता छाए हे कथस? मोरो तो ओतना ओतना लोग लइका हे, दू दू तीन तीन कोरी। तोर कब ले दू दू तीन तीन कोरी लोग लइका होगे, मैं तभी जानत हूँ भाई। मोर नहीं वो। तो काकर बहिनी? ए दू चार ठन कुकुर पोसन तेकर लइका हवय। अरे बाबा रे, उसने नहीं कहा था। ओही ला, ओकरो मन के तो चिंता छाए रथे का बहिनी? अइसे? नइ बाजे कन्हैया तोर बिना मुरली नइ बाजे। नइ बाजे कन्हैया तोर बिना मुरली नइ बाजे। नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी नइ बाजे। नइ बाजे मोहन अब तोर बिना मुरली नइ बाजे। तोर बिना मुरली नइ बाजे। तोर बिना बंसी नइ बाजे। तोर बिना मुरली नइ बाजे। तोर बिना बंसी नइ बाजे। नइ बाजे कन्हैया तोर बिना मुरली नइ बाजे। नइ बाजे कन्हैया तोर बिना मुरली नइ बाजे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बहुत सुंदर प्रस्तुति दीदी, बहुत बहुत धन्यवाद हमन ला, आप मन के कथा सुनाए, अपन पंडवानी के कार्यक्रम सुनाए, तेकर बर। तो दीदी, हमारा एक सवाल रहिसे कि आप मन के पंडवानी के कार्यक्रम जो है, कौन से सीजन में ज्यादा बुलावा आथे आप मन के? ऐसे तो मतलब हमेशा पंडवानी चलथे। हाँ। अभी गर्मी के माहौल देख के अउ छोटे छोटे बच्चे हे, तेकर मन के सेती अभी बंद हे। हाँ। अउ मतलब हमर मन के जो पंडवानी हे तो महीना में पहली, महीना में 20 दिन, 25 दिन चल जाथे, है ना? अभी गर्मी के माहौल देख के बंद हे। अक्सर करके मतलब सीजन में गणेश पक्ष से शुरू होके ना पूरा मतलब रामायण सीजन हनुमान जयंती तक, हाँ, तो वहाँ तक चलथे। अच्छा। जी, तो आप मन के फैमिली सपोर्ट कैसन हे? आप मन एकर बारे में बताते हो, आप मन के सपोर्ट करथे कि नहीं करथे? मोर फैमिली में बहुत, सब झन बहुत अच्छा हे। मतलब मैं तो अपन मतलब भाग्य समझता हूँ कि मोला ऐसे घर, ऐसे परिवार मिले हे करके। भले मैं तो वहाँ मतलब मोर मायके में रहे हूँ तो मोला मतलब एक चीज से थोड़ा भी ज्ञान नहीं रहिस हे। अच्छा। हाँ, यहाँ होकर बाद ही मतलब सब चीज मोला पता चलिस हे। जैसे कि मोर हस्बैंड हे, वो भी मतलब मोला बहुत सपोर्ट करिस कि हाँ, ये ते चीज ला करबे। अच्छा। मतलब माँ के बदला ते करबे, तोरो भी नाम होही, मोरो, मतलब सब झन के पूरा घर परिवार के नाम होही करके। और जब मैं अपन बतात हूँ, मैं जब शुरू शुरू ये पंडवानी गाय के शुरू करे हूँ ना, तो मोर जेठ हे, मोर भैया, हाँ। वो मोला छोटे छोटे वाला ब्लूटूथ लान के दिस हे। अच्छा। हाँ, कि ते खाना बनात रहथस, काम करत रहथस, तेला कान में घुसाए रहबे, और ओकर बाद ये काम करत करत ये पंडवानी ला सुनबे से। अच्छा। हाँ। सही। मोर देवर भी हे, तो मोर देवर भी मोला प्रोत्साहित करथे, वो अच्छा। मतलब हारमोनियम बजाथे, हाँ, हाँ। तो चल ना भाभी बैठबो ऐसे करके। अच्छा। और मोर जेठानी हे, मतलब मोला काम करन नहीं दे, अपन खुद मतलब ते बैठे हस त ते बैठे रह, मैं काम कर लूँ ऐसे करके। अच्छा। और मोर पिताजी, मैं पहली से बताऊँ, हाँ। कि जो मोला पूरा कथा बताथे, मोर, हाँ। पिताजी बताथे। अच्छा। हाँ। जी। तो हमर संगवारी मन, कई झन मन नहीं जाने कि पंडवानी काला कथे और एमे कौन कौन से भूमिका होथे, कौन कौन से कलाकार होथे, अगर आप मन बताते तो पंडवानी काला कथे। अच्छा। हाँ। अब पहली तो दोनों को ही मतलब एक बैठ के मैं हाँ मतलब खड़े होके बोला, हाँ। था। अब मैं हाँ मतलब खड़े होके बोला, तेला गायिका रूप, गायिका, हाँ। के रूप से जाने। हाँ। और दीदी हाँ मतलब अभी करथे ना, वो रागी के रूप में करथे। अच्छा, मतलब जो गायिका के साथ साथ बोलथे, ओला रागी बोलथे। हाँ, हाँ। अब दोनों को ही खड़े होके बोलते हैं। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। तो संगवारी हो, अभी तक आप मन देखत रहे हो कि देखे हो भी हो, छत्तीसगढ़ में हमर पंडवानी के कार्यक्रम चलथे, वहाँ एक ही कार्यक्रम के जो पंडवानी कार्यक्रम है, वो लोग प्रस्तुति करथे, एक ही मतलब कलाकार जो है, लेकिन हमर बीच उपस्थित है दो कलाकार, जेमन मंच में दोनों झन प्रस्तुति देथे, वो भी खड़े होके देथे। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप मन अपन Incoming voice call from Piper. तो दीदी, जैसे हमन पंडवानी कलाकार के बारे में बात करथन, ओकर वेशभूषा के बारे में बात करथन, जैसे भी आप मन के वेशभूषा बहुत अच्छा लगत हे, तो एकर बारे में बताते हो, कौन कौन से वेशभूषा महत्वपूर्ण होथे? ऐसे पहने तो सब वेशभूषा बहुत महत्वपूर्ण है। हाँ। और मतलब ये जो हाथ में पहने वाला ऐंठी बोलथे। अच्छा। और यहाँ पास जो गले में पहने ना, तेला पहुंची बोलथे। हाँ, हाँ। एला करधन बोलथे। हाँ। और एला सुर्रा बोलथे, एला बंधा बोलथे। अच्छा, तो ये रहिस संगवारी हो, हमर जो मड़ेली गांव के, छुरा ब्लॉक के, जिला गरियाबंद के बहुत ही फेमस, प्रसिद्ध, जाने माने कलाकार पंडवानी कार्यक्रम के। तो दीदी, जैसे हमन अभी के डेट में, वर्तमान के डेट में गांव के परिस्थिति के बात करन कि जे लड़की मन ला, अपन बहू मन ला घर से बाहर जाए नहीं दे, तो ऐसन आदमी मन के बारे में का संदेश देना चाहो आप मन, का बोलना चाहो ऐसन मन ला? ऐसन मन बर यही कहबो कि ओला, हाँ, अगर आप मन हा ओकर उत्साह ला बढ़ाहू, आप मन ओला प्रोटेक्ट दू, आप मन अगर ओकर मन के जो लालसा है ओला बढ़ाहू ना, तो ओला भी आगे बढ़े बर प्रोत्साहन मिलही। अउ प्लस गांव वाले मन भी ओकर से होही, है ना, कि ये विधा ला जो चलावत हे ऐसे करके। अउ ये पंडवानी नहीं कि कई सारे कार्यक्रम देथे बहुत झने मन हा, ओकर से हमेशा परिवार से ही लगाव रथे, काबर कि परिवार के मन ही जब ओला उत्साह बढ़ाथे, ओकर साथ देथे, ओकर सब चीज बर हाँ करके बोलथे ना, तभी ओला आगे बढ़े के अवसर मिलथे, है ना। और ये सब परिवार से ही होथे। तो ये रहिस संगवारी हो हमर पंडवानी कलाकार मन के थोड़ा से परिचय। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो लाइक कर दू और सब्सक्राइब कर दू चैनल ला, संगवारी मन के पास शेयर भी कर दू, ताकि हमर पंडवानी कार्यक्रम के जो कार्यक्रम है छत्तीसगढ़ में पूरा सबो जगह बगरे। और लास्ट टाइम हमन जात जात यही कबो अलविदा कि दीदी मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अपन कीमती समय निकाल के हमन ला देव। तो संगवारी हो, अभी दीदी मन के पंडवानी कार्यक्रम के अउ जो अउ कलाकार रथे ना, जैसे तबला मास्टर है, पेटी मास्टर है, उकर मन के बारे में भी आप मन ला बताए के प्रयास करबो। तो वीडियो में बने रहो। हमारे बीच उपस्थित है पंडवानी कलाकार, जो अभी रागी के भूमिका देखे हो, मुख्य कलाकार के भूमिका देखे हो, जेकर परिचय हमन आप मन वीडियो के माध्यम से दिखाएं। अभी हमारे बीच उपस्थित है उनकर टीम के सदस्य के, ठीक है। तो टीम के सदस्य मन के बारे में ओकर परिचय जानना चाहबन कि कौन से भूमिका निभाथे, का नाम है और ये टीम ला आगे बढ़ाए में कितना योगदान है, कैसन है। तो सबसे पहले भैया आप मन के स्वागत है हमार ग्राम घटुला, तहसील बेलरगांव, जिला धमतरी की ओर से। तो आप मन अपन परिचय देते हो। मोर नाम अरुण कुमार विश्वकर्मा है, ग्राम पकतिया है। हाँ। थाना छुरा है, जिला गरियाबंद है। हाँ। मैं मंडली तुलसी के फूल पंडवानी मंडली में हारमोनियम बजाता हूँ। हाँ। ये मोर परिचय है। और मैं यहाँ 2001 से जुड़े हूँ। जो मोर मेन गायिका दीदी रहिस ना, ओकर माध्यम से मैं ह अतना 24 साल हो गए, 23 साल हो गए, साथ में चलत हूँ। और ये विधा हमेशा चलते रहे, ये छत्तीसगढ़ के मान बढ़ाथे। जी। और ये ऐसन संस्कृति जो आगे चलथे ना, जी। वो संस्कृति ला बना के रखथे और जो बाल बच्चा है वो आगे चल के ये विधा ला सुन के आगे बढ़थे, ये विधा है। जी। तो ये रहिस संगवारी, आप मन कौन से भूमिका निभाथे एमे? मैं हाँ ये पंडवानी में हारमोनियम बजाता हूँ। अच्छा, हारमोनियम वादक हरे भैया जी। अब दूसरा कलाकार के बारे में बात करथन। भैया, आप मन के स्वागत है हमार यूट्यूब परिवार में। तो आप मन के परिचय देते हो आप मन। पहली बात आपो मन ला जय जोहार। जय जोहार। और देखइया सुनइया दीदी मन ला भी, भैया मन ला भी सादर जय जोहार, प्रणाम। जी। तो आप मन अपन परिचय देते हो। मोर नाम लालजी सिन्हा, ग्राम छुइहा, हाँ। पोस्ट तरीघाट, तहसील राजिम और जिला अपन गरियाबंद से हरों मैं हा। जी। ये टीम पहली चलत रहिसे तुलसी समोदा पंडवानी मंडली ग्राम मड़ेली के नाम से। अच्छा। ओमे मैं हा शुरू से तबला बजात हूँ। हाँ। सन 2001 से। अच्छा। और पहली हमार बहिनी तुलसीबाई मानिकपुरी रहिसे। हाँ। और ओकर जाए के बाद में भी, हाँ, ये लइका मन आगे आइस। हाँ। और ओकर साथ में भी मैं हा अभी बजात हूँ। और लगभग आज 24 साल होत हे टीम, अच्छा, चलात। हाँ। और जब तक मोर सांस चलत रही, तब तक मैं तो ये चलते रही। हाँ। ये टीम के साथ में। जी। और मोर पूरा कलाकार मन वही उद्देश्य लेके चलत हे। और मैं ये कहना चाहूँ कि मोर टीम ह सदाबहार अइसने चलते रहे। हाँ, बस। जी। तो भैया, आप मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि आप ही मन हरो कि हाँ, एक बार फोन लगाए तो बार बार आप मन हमन ला उत्साहित करे हो, भैया आओ ना, आओ ना करके, हमर थोड़ा से परिचय ले लेते हो, ऐसा टाइप से। बहुत बहुत धन्यवाद है आप मन के। आपो मन ला भैया जय जोहार। तो हमर तीसरा कलाकार बैठे हैं संगवारी हो, आप मन के अपन परिचय देते हो। सबसे पहले जय जोहार। जी। और जो देखत हे, सुनत हे, हाँ। इकर मन के चरण कमल में कोटि कोटि नमन हे, जी। कोटि कोटि प्रणाम हे, साहेब बंदगी हे। जी, आप मन अपन परिचय। मोर नाम केशव दास मणिपुरी। हाँ। मोर समाज में मोला महंत के नाम से जाने जाथे। अच्छा। और अन्य भाई मन भी अन्य कास्ट में खास करके मोला महंत के नाम से जाने जाथे। हाँ। केशव दास मणिपुरी, हाँ। महंत से जाने जाथे। तो ये पंडवानी कार्यक्रम में आप मन कौन से भूमिका निभात हो? मैं ह झुमका बजात हूँ। अच्छा, झुमका वादक। हाँ। झुमका बजात हूँ। हाँ, हाँ। तो जैसे हमन बात करन आप मन के पंडवानी टीम के, हाँ। जैसे बुकिंग बर आही, हाँ। तो बुकिंग के प्रोसेस का है, प्रक्रिया का है, एला आप मन बताते हो। ये महत्वपूर्ण प्रक्रिया है, हमन एकर बारे में बहुत झन जाने के प्रयास करथे कि कैसे बुकिंग करन, कैसे का है एकर। अब आजकल तो सब नंबर के हिसाब, मोबाइल के नंबर के हिसाब से, हाँ। मोबाइल नंबर लगाथे। हाँ। है ना भाई, आए जाए के जरूरते नहीं पड़े। जी, जी। है ना भाई, बस फोन लगा, हाँ। भैया ये डेट में कार्यक्रम कराना है। हाँ। खाली रथन तो ठीक है, वो डेट में हमर कार्यक्रम हवे। हाँ। रेट वेट के बारे में जैसे पूछताछ करत हे तो रेट वेट का है, दूरी हिसाब से सब ला आज के डेट में आज के डेट में रेटे मेन हरे, हाँ, है नहीं, सब ला चरपहिया में जाना है। हाँ। और कोनो ला तो रुकना नहीं है, कार्यक्रम दे और घर वापस आ। बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? जी। तो वो हिसाब से, दूरी हिसाब से रेट कहना चाहिए, हाँ। ये होथे। हाँ। तो ये और मैं हाँ अपन ये टीम जो है विशेष भाव से, हाँ। नाम जरूर हमर चलथे, है नहीं, लेकिन विशेष योगदान अच्छा। मोर पूरा साथी मन के है, पूरा वादक मन के है। नाम, हाँ। जरूर हमर चलथे, हाँ, हाँ। लेकिन विशेष इकरे सहयोग है, हाँ। विशेष इकर योगदान है। ये टीम में समर्पित है। जी। मोर कलाकार मन ऐसे कलाकार है मन, जे आकाशवाणी और दूरदर्शन दोनों, आकाशवाणी भी पास हन, दूरदर्शन में भी है। अच्छा। है ना? हाँ, हाँ। तो जैसे कि मोर यहाँ मोर धर्म पत्नी डेथ होइस, हाँ। वो समय। अच्छा। कुछ दिन के बाद इकर मन कर बहुत ऑफर आइस, बड़े बड़े पार्टी वाला मन है मन ला लेगे बर। हाँ, हाँ। हाँ, पंडवानी पार्टी वाला भी आइस, हाँ। रामायण पार्टी वाला मन भी आइस। हाँ। लेकिन ऐसे समर्पित भाव कि ये मन हा मोर तीनों कलाकार, अच्छा। मोर छोड़ समझ जा, हमन चार वादक होथन। हाँ, हाँ। तो तब मोला छोड़ ना भाई, हाँ। कहना चाहिए जगह। हाँ। तो मोर तीनों वादक है। अच्छा। हाँ, कि कोई टीम में समझ जा, हमन ला ये साल जाना नहीं, हाँ। हमर हाथ उचबे नहीं करे, हमन वाद्य यंत्र में हम हाथ मढ़ा ही नहीं सके। अच्छा। ऐसे समर्पित भाव। हाँ, हाँ। और ओकर बाद में कुछ दिन तक से मैं हाँ, मोर से ज्यादा हाँ। मोर साथी मन तकलीफ होई। हाँ। मैं हाँ ओकर पति हरों। हाँ। फिर भी का है, मैं कबीर वाणी वाली है। हाँ। और प्राय प्राय जहाँ तक हो सके, मैं हाँ अपन लाइफ में, अपन जीवन में, मैं बहुत बड़े बड़े घटना देखे हूँ, बहुत बड़े बड़े घटना में जाके संबोधित करता हूँ। मैं हाँ मोर मेन उद्देश्य जन मानस। भैया, हमर एक लास्ट सवाल है आप मन के। हाँ। जैसे आप मन के टीम में दो महिला कलाकार है, दीदी मन है। हाँ। तो कई झन परिवार में ऐसा रथे, अपन लड़की, अपन बहू मन ला घर से बाहर नहीं भेजे के प्रयास करें। हाँ। तो ओकर मन के, ओ मन ला का संदेश देना चाहोगे? नहीं, मैं तो वो कहता, देखो, हाँ। संसार में, हाँ। चाहे अगर मान लो जाए हम बहू बना के लाने हैं, हाँ। है ना? हाँ। त हम ओला बहू कबो त वो हमला ससुर कही। हाँ। है ना? हाँ। अब अगर हम ओला बेटी कहन, हाँ। त वो हमला पापा पापा कही। कही। हाँ। है ना भाई? आप अभी, आप सुने हो, हाँ। आप मोर बहू के संग संवाद करे त, हाँ। है ना भाई? हाँ। बहुत कम बोले है कि ससुर कहिके। हाँ, सही बात। हर शब्द में वो है, पापा बोले। है ना? हर शब्द में वो पापा, पापा कहिके बोले है। हाँ। है ना? हाँ। तो शिक्षा जो है, जी। बड़े से ही मिलथे। बिल्कुल। अउ सार बात ये है, हाँ, कि ते ह कोनो सम्मान देबे, त सम्मान पाबे। बिल्कुल। है ना भाई? बिल्कुल। तो संदेश ये है, हाँ, चाहे ज्ञान मार्ग में, हाँ, ज्ञान मार्ग में महाभारत एक ऐसे ग्रंथ है जेला पंचम वेद माने गे। जी। है ना भाई? जी। और पंचम वेद और महाभारत वो हरे जेला कहना चाहिए भगवान श्री कृष्णचंद्र जी ह अर्जुन ला गीता सुनाए हे। बिल्कुल। जेला भागवत कहे जाथे। भागवत कहे जाथे। आज बड़े बड़े संत मन ह, है ना भाई, बड़े बड़े मंच में, जी, लाखों करोड़ों बीच में कहना चाहिए, ओकर वाणी ला, ओकर लीला ला परोसत हे। जी, जी। तो ये पंचम वेद है, हाँ, है ना भाई? और एमा महाभारत में और रामायण में दोनों एक ऐसे ग्रंथ है जेमा परिवार भी, परिवार में ओमा सूझबूझ आथे। जी। छोटे से कैसे बर्ताव करना चाहिए, बड़े से कैसे बर्ताव करना चाहिए, जी, लोग लइका से कैसे बर्ताव रखना है, बिल्कुल, है ना? बिल्कुल। घर में बहू है तहू मन हा, ए घर में सत्संग अगर हमेशा दिनचर्या बात चलत है, महाभारत के हो या रामायण के हो, तब वो घर के सदस्य जो है, ओकर वाणी में परिवर्तन हो जाथे। जी। हर सदस्य के घर में जतका झन हे, ओकर हर सदस्य के वाणी ह परिवर्तन हो जाथे। बिल्कुल। और सतमार्ग के ओर चलथे, विचार जो है, मत जो है, एक मत होथे। जैसे रामायण में लिखे है, जी, बाबा गोस्वामी तुलसीदास ह, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। नाना। तो सुमति बनथे। आज हमर परिवार जो है, मोर दू झन बहू है। अब ये जो अभी बीड़ा उचाए हे, पंडवानी गाथे, वो मंझली है, छोटे के अभी शादी नहीं है। अच्छा। लेकिन हमर अब तीन लड़का है, है नहीं? लेकिन अउ बड़े के तीन झन लड़की लड़की है। अउ अभी जो बहू है, एकर लड़का है। लेकिन अभी तक से हमला ये देखे बर नहीं मिलिस हमला कि ये तोर लइका है कि ओकर लइका है। अच्छा। है ना भाई? हाँ। तो मोर कहे मतलब महाभारत रामायण में जे हे जुड़ जथे। हाँ। जे आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, आप मन अपन कीमती समय निकाल के देव हमन ला। एकर बर आप मन ला पुनः हमर ग्राम घटुला, तहसील बेलरगांव, जिला धमतरी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। आप मन अपन कीमती समय निकाल के हमन ला देव।